चलो। Happy birthday. त संगवारी हो, आज हरे हमर साक्षी बेटू के बर्थडे हरे संगवारी हो, त ओकर हमन बर्थडे सेलिब्रेशन करत हन। अउ सॉरी संगवारी हो, माफी चाहत हव, काबर कि मैं डेकोरेशन वाले वीडियो ला पहले से डाल चुके हव अउ केक कटिंग वाले वीडियो ला एकदम थोड़ा लेट से डलावत हे, तेकर लिए। त संगवारी हो, फाइनली एडिट वेडिट करे के टाइम नहीं मिलत रहिस हे, त खाली समय मिलिस त संगवारी हो, एडिटिंग वेडिटिंग जल्दी से फटाफट कर रहे मैं ह। अउ देखा, हमर साक्षी बेटा के बर्थडे रहिस हवे संगवारी हो, त ओकरे बस केक कटिंग होने वाले हेवे। त सबसे पहली पूरा तैयारी वैयारी करे हवे, ओकर व्लॉग बना रहे हो, अपन देखेच हो संगवारी हो। त बस वही चलत हे संगवारी हो, अउ साक्षी बिकट खुश रहिस संगवारी हो एकदम। अउ जब भी कुछ भी होथे ना संगवारी हो, त हमर घर में हमर बाबा जी के आरती वाले गीत लगाथे पापा ह, त बस वही अभी गाना गाने वाले हवे। त चलो गाना ला सुन लेथन ओकर बाद। आरती होथे सतनाम पुरस के, बिना सृष्टि वो विचातर आए, बिना सृष्टि विचातर पुरस के, बिना सृष्टि वो विचातर आए। ये हो आरती होथे सतनाम पुरस के, बिना सृष्टि वो विचातर आए। कहे लागे। साक्षी, मोला नहीं खावाच? नहीं खावाच? वो हाथ दिन के कहा। हाँ बेटा, रहन दे, रहन दे, रहन दे। क्या है? हाँ, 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 हाँ। रुक ना, फरन दे, काटे हो। रहन दे बेटा, रहन दे, रुक, रुक। काटे ला धरा तू। चावल ठीक है और बस नारियल ला फोड़। हाँ, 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 हाँ। उठा। या मुंह में कर दी रे। अभी खाए नहीं बेटा। एकरो में। परी के घलो तो। जय हो बहिनी हो। जय हो बहिनी हो। जय हो मझली दीदी। ए जय हो छोटे दीदी। लदाए हवय। परी। हाँ। बैठार बैठी तो। चल बेटा बैठ। एमे बैठ, एमे बैठ, बैठ, बैठ। वो बैठा था। ए दे। हाँ। देख दिया धर ली, बुझा दिया ला। छोटे दीदी। वहाँ दे, अच्छा गोठिया सीख गए। साक्षी। जय हो बेटी भगवान। बड़े के देखे हो सोना के में। एक बार ज्यादा माया हो। ओकर संग खेलथे अभी दिन भर ओकरे संग। हाँ, तोर में नहीं लगावा है। दलकथे। छोटे हैं। चलो। कटवाना। ए, धारा बेटा, धारा। Happy birthday to you. Happy birthday, Sakshi. हाँ। हाँ। ते खा ले। हाँ। चलो छोटे बहिनी जाए, वो खाए गए। चलो थोड़ा, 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 थोड़ा। वो मुंह फारथे। ये खा। बैठ के पाबो। ये दही। लेता है खा। चला साक्षी ने। हाँ। खाओ। ये वाला हाँ, बेटा, खाओ, कलर वाला। जय हो। सबको खाओ। साक्षी। Happy birthday. चुम्मू ले दे रो। आई, खाओ। हाँ। चला, चला, ये तरफ जा। चल, खाओ। आवाज जाओ, आवाज जाओ। खाओ, खाओ, कमी नहीं करे खाए बर। ये डोकरी, खराब नहीं करे। मोरो सती नहीं खवाते, वो मेरे ना पाए हम। ना, पानी नहीं मिला है। ए बेटा। जारी ला। उही में रख। थाली में रख ना, थाली में रख। वो मुंह फाड़ लेथे बेचारी का। हाँ। हाँ, ते बेटा, तू के खा? ये कहाँ है? नहीं खावा। यही मन तो बोल के लेगी, खरवा मर जाई थे। खब्बर। हैं। दादा, हाथी का जैसन पाए के मत आवा। होगा, होगा, कोई बात नहीं। ये सुन। घर घुमा बजा बताही। गला ले, गला ले भैया। और खरवा बाबा एक आध दे। और खा ले वो। खाबे हमार में। ते काबर नहीं खात रे? वो नहीं खाए, ठीक नहीं हो। वो अपन बर्थडे में घलो नहीं खाए। वो हर चीज ला नहीं, नहीं, हाँ। सब। देखा था तो देखा किसे टुकुर टुकुर। वो नहीं खाओ। वो नहीं खाए करे। खा बेटा, हाथ के रख। आलू खाओ, आलू। या। नहीं अच्छा लगा तोला। वो खावा ही नहीं। चल भाई, खवा। नारियल वाले ला फोड़ दो, खवा, चल, चल ना भाई, सूरज। नारियल वाला फोड़। आ देला, एला खुआए बर। एला हाँ, बेटा, हाँ, बड़ा जान वाला। बोला, बोल, जोर दे, मैं हो जाऊँ। ये पढ़ देना। बस ये भी लगा था। ना, ना, टाइम नहीं रहा, वो सारा और गाड़ी मुंशी में फोन करे। नहीं खा। आओ। ए। जय हो। ये मजा आथे का? बर्थडे के काम। चल परी, तहूँ धरा दीदी ला। चल। चल दीदी, डाल तो तहूँ जाके खवा। चल। हाँ दीदी खवाही दीदी, हाँ। पैसा धर बेटा। ये देख परी दे दी। चल, मम्मी खवा। हाँ बेटी, हाँ, चल, भाई खवा, खवा। परी, ले बेटी, आ। एक बार खवा तो ना ले। खा ले, खा ले, खा ले। ऐसे। सब ला खवा है, माने। ऐसे। जा भाषा को खवा दे। जा, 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 जा। ले आलू। खवाए में कोई कमी मत करो, खामू, खामू, खामू। आ जा ना। आ जा ना, घर खा ना। ले बेटा। आ जा, आ जा, आ जा। तो मुरा में जावत जाही। हाँ। अब्बड़ खाथे, देख ना साक्षी हे, आन दे, आन दे कहिथे। आन दे, आन दे वाला है। ले रे, अरे। नहीं आए। नहीं गे हन अभी। ये देख, 4 तारीख के धान बेचे हन। ओकर एक पर खाना पीना वाला दे लू भाई, सब कोई ला। हाँ। बस तो रखे थे, रखू के ला। नाश्ता पानी ले कर, ओकर बाद खाना पीना। तेल ह बाचे हे। खवा लू, पूजा करूँ मैं बैठा के पूरा। बोरी घला हो गई। ले खा। हैं? ले रख, तहीं कर। तो संगवारी हो, हमर मन के पार्टी होवत हवय ना जी, केक, मिक्सचर, बिस्कुट, अउ ए तरफ खात सब झन। ये दे, अपन चलत हे। आ जुग्गू कते कन ला धरे हे? कहाँ हे मालूम? ये दे, ये दे। नहीं, ये तो ऐसे लगथे भाई, एक ठन हा। ऐसे काकी थोड़ा। तो संगवारी हो, बर्थडे मना रहे हमन, केक वेक काट रहे ना, नाश्ता वास्ता भी बटा गे, अब बस खाना पीना देरी बच गे संगवारी हो। तो हैप्पी बर्थडे अच्छा से मना देन हमर साक्षी के। आज के व्लॉग में बस इतना ही, मिलबो नेक्स्ट व्लॉग में।